एस रेडियो नेपाल समाचारा शूयन्ताम प्रवाचक उपेन्द्र दाहाल नेकपा माओवादीकेन्द्रेणताी केन्द्रीय सितिमध्यड्रिंशदेखि श्रय केन्द्री सदस्या प्रचिता सदिकेन्द्र अष्टम माधिवेशन अन्तर्गत उत्तर आन्तरसत्रेण्यवय सदस्याना निर्णयो वि अध्यक्षे पुष्पकमल दाहल प्रचण्डेन प्रस्ता समान नुपादिक पक्छस्य, पंच बिमसत्य अधिक सतम, स्वतंत्र पक्छस्य, एका दसाधिक चेति कृत्वा, शर्त्रिमसत अधिक सत नामावली आंतर सत्रेन पारिति वर्तते विभिन्नार्गान् समावेश्यड्रिशदजनाउद्घष्टेसु सत सत्स्वे क्री सदस्याना चयनमा अवशिष्ट माओवादी केन्द्रेण आन्तरसत्र पूर्व पश्चाच अञ्चलस अवधी सिपेश चयन सहमत ए विधा भू्यो भूयो विमृष्टमासीत गत दिने माओवादी केन्द्रे अनुशासनायोगस्य अध्यक्ष टंकराई लेखायोग्र अध्यक्ष पेशल खतिवडा निर्वाचना अध्यक्ष विष्णुप्कार श्रेष्ठश्च प्रचिता सी महावीयसमित प्रचिता सत्याम पोलिट ब्यूरो निकाय स्थायी सितिण कीयसिया पोलिट ब्यूरो निका स्थायी सीति पदाधिकिण सवि सिद्धांत आधारेणच्य माओवादी क्द्र ज्ञापयती्यवस्थिता पंचदश पदाधिण चयनमारभ्यत माओवादी क्द्री केन्द्रीय निर्वाचना प्रमुख विष्णु प्रकार श्रेष्ठ अज्ञापयत प्रधानमन्त्री शेर्वा देवा कथयति लोकतन्त्र विकासाय विदेशह शासन मानवाधिकार विधि न्याय संसदी विषय मन्त्रालय ह्य काठमण्डपे आयोजि एक्रमाब्द मानवाधिकार प्रस्कार वितरण कार्यक्रम प्रधानमन्त्री देवा अवदत लोकतन्त्र मानवाधिकारा विदेश शासन चनतानी सन्त सुनिश्चितताय जनानाम प्रतिबद्धता सम्बद्धा समिं जनातिरिक्ता प्रतिबद्धतावश्यकी वर्तता सर्व प्रयास विधासन मानवाधिकाराच सुनिश्चिता नभन्ती चर्चयन् प्रधानमन्त्री देवा स्वस्व योगदानाय सर्वान् अन्वृत प्रधानमन्त्री द्यावा विश्वव्यापिनी मानवाधिकारस्य मान्यता प्रति नेपालस्य पूर्ण नपार्णसमर्थन चर्चयन अन्तरराष्ट्रिय विध महासन्दनरूप विधी परिमार्जनाय प्रतिबद्धतामा कार्यक्रम विधिन संसदीय विषय मन्त्री दिलेन्द्र प्रसाद बडु अभासत मानवाधि सम्मानाय संरक्षणा प्रवर्धनाय चारा संस्कार रूपण विकसनी कार्यक्रम ऐषम वर्ष मानवाधिकार प्रस्कारसौ कपिल वस्तुनपद शैलेन्द्र प्रसाद हरिजनाय काम शक्तिसमूहाय प्रदत प्रधानमन्त्री कांग्रेसदल सभापतिना शेर्वा देवाविदिन हलसि नेतार जीवन बहादुर साई प्रदीपौडेलाल कल्याणकुमार गुरूङ चेन्द्री सन्ति मनोनीता सतमार्ग शीर्षमासे चतुर्दश चाहवेश निर्वाचित सभापति देवा एन् केन्द्रीय सदस्य पद मनोनी पाकांग्रेसदल केन्द्री कार्यसमिउ अवस ललितपुर विवादने केन्द्रीय कार्य अब वा दल कार्यालयस्य मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेलाल ज्ञापति गत मार्ग शीर्षमासे दलस्य केन्द्रीय निर्वाचितांग्रेसदल केन्द्री कार्यसमि अय वर्तते हस्तन दिवसायारित प्रतिनिधिसभापव स्थगि वर्त संघीय संसद महासचिव भरतराज गौतम ह्य प्रकाशिता सूचना विशेष कारण प्रतिनिधिसभावेश स्थगिक्तल्लिखितमस् प्रतिनिधिसभा अपर असै पोष्य द्वाश दिवस दिवादन वस्ति संसद सचिवालय ज्ञापितमस्ति ह्यस्तन दिवसाय आहु कार्यवस्था संचार सूचना प्रविधि मन्त्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की कथयत नह भाषण्न अपू कार्य राष्ट्र समे कार्य नेपाल ललित कला प्रतिष्ठानेन प्रतिष्ठान पुस्तकानां विमोचन कार्यक्रमे यो मन्त्री कार्की अगद समाजस्य अनुकूल कला कलासाहित्य भूमिका भवति संचार मन्त्री कार्की अवदत् राष्ट्रस्य विकास समृद्धयो दिशि अग्रे प्रवर्धना कलासाहित्य विकासो भवति सर्वकारस्य प्रवक्ता मन्त्री कार्की राष्ट्रे स्थितानाम सम्पदा सद्पयोग राष्ट्रिय विकासाय जनता विकास इच्छा पूर्ण प्रतिबद्धस्तर्चन केशव दुवाड़ी स्मृति प्रतिष्ठान आयोजित कार्यक्रम मन्त्रतिविदामोहन जोशिना नैपालक पत्र मुद्रा संरचना इतिहास सस्य च मूर्धन्य व्यक्तेश्च केशव दुवाडी इत्यस्य व्यक्तित्व कृतित्व विषय प्राध्यापकेन कृष्ण दाहालेन लिखितम् पुस्तकम् विमोचितम् आसीत् स्वास्थ्य जनसङ्ख्या मन्त्रालय कोविड अतिरिक्त सावधानतया ओम्रोन स्थानीय प्रजा प्रादेशिक सतया प्रवर्तित्र स्थायस्तरा सन्ति सन्ताल ह्य सप्तभ्य प्रदेश स्वास्थ्य सर्वेभ्य जनपद स्वास्थ्य कालय पत्रं लिखि ओमिक्रोन संक्रमणस्य निरोधनाय जनस्वास्थ्याय मापदण्डा जनस्वास्थ्य मापदण्डा पूर्णत पालयित संकटग्रस्तक्षे अन्विष्य परीक्षण परिधि वर्धयित संक्रमणस्य संकटं संकट्या सीमा प्रवेशविन्दुत प्रविष्टाना यात्रिणाम परीक्षणा अवशिष्टीकाकरणभ्य लक्षितवर्गेभ्य टीकाकरण स्वास्थ्य सुरक्षावासे एकान्तसे च निरीक्षणाय च अनुद्धमस्ति नेपाले या अतिरिक्त साधिक शत अतिषोडाक शयजने कोरोना संक्रमण पुष्टीभूत वर्तंत हराष्ट्र अतिरक्ता नवाधिकय जुना कोरना संक्रमणत मुक्ता सी संक्रमण हरक्त जनदवय मृत्यो पश्चात नेपाल ह्यस्वधि कोर संक्रमण मृताना जान हस्तनावधि समग्र संख्या एकादश एकदश सहसा षणव्यशतच प्राप्तेति स्वास्थ्य जनसंख्या मंत्राल ज्ञापित